महाप्रजापति न्हापांम्ह भिक्षुणी दीक्षा प्राप्तम्ह, दीक्षा प्राप्त जूगु दिं। थुकथंगु छगू महत्त्वपूर्ण दिं खुन्हु छलपोल छिकपिं झीपिं सकलें सकलें मुनाच्वनागु जुलसा। खला म्हिगः हे नं इन्द्रजात्रा धकाः कुमारीया खः, वथें तुं भैरवया खः, गणेशया खः, क्वनेया क्वचाये धुंकल जुइ। स्वयं तथागत शास्ता जूम्ह सिद्धार्थ कुमारयात मांया ल्यू मां जुयाः हुर्के याःम्ह, बढे याःम्ह चमा, चिरिमा, मांया केहेँ चमा प्रजापति गौतमी गुम्हसिनं तथागत शास्ता समक्ष जितः नं प्रव्रज्या दीक्षा माल, भिक्षुणी जुइ माल धकाः तःक्वमछि बार बार प्रार्थना याये धुनेवं अन्ततो गत्वा भन्ते आनन्द धर्म भण्डागारिक तथागत शास्ताया स्वकीय सचिव वसपोल आनन्द भन्ते मार्फतं आनन्द भन्तेगु मध्यस्थताय् थौंया भाषां धायेगु खःसा भिक्षुणी दीक्षा प्राप्त यानाः बुद्ध शासनय् भिक्षुणी शासनयात उबलय् तथागतं अनुमति प्रदान याना बिज्याःगु, सशर्त अनुमति प्रदान याना बिज्याःगु व दिंया ल्याखं नं पुन्हि कथं येँया पुन्हियात लुमंकेगु नं याः। तथागत शास्ता गुम्हसिनं चाहे भिक्षुपिं धा, चाहे उपासकपिं धा, चाहे भिक्षुणीपिं धा, चाहे उपासिकापिं धा, फुक्क चतुपरिषद, प्यंगू परिषदयात नं कःघानाः आखिर समग्र बुद्ध शासनयात न्ह्याकेगु व योग, व संयोग गुकैत चूलाकाः हे न्ह्याःगु खः। आः थन योग धकाः धाल। योग धकाः धायेसाथं बास चूलायात धाःगु, मिले जुइगुयात धाःगु। मिले जुइगु, प्यचाः घःचाः मिले जुयाः न्ह्याइगु रथ न्ह्यायेगु, निचाः पांग्रा जक दत धइगु खःसा साइकल व मोटरसाइकल न्ह्यायेगु, वा घःचाः हे मदुसां नं हेलिकप्टर हुरुर्र ब्वयाः थःचा हाकनं गन दिके माःगु दिकेगु, चिचिचाःगु घःचाः जक दुसां नं हवाईजहाज कयौं सयौं मनू उकैत चाहिँ नि छु सयौं मनूयात चाहिँ नि कुबुया यंकाः ब्वइम्ह हाकनं ल्यान्डिङ जुइबलय् वया घःचाःया आधार कयाः भ्याट्ट धाय्क ल्यान्डिङ जुइगु। थ्व ला छगू उदाहरण रूपय् झीसं कयाच्वनागु खः। तर थ्व फुक्क ज्याखँ जुइया निंतिं नं योगयागु वा थवंथवय् चूलाये माःगु धाइ नि, मिले जुइ माःगु व संयोग कथं जु, चाहे उकैत झीसं जोडे यायेगु धकाः न्ह्यायेगु जु, व ला न्ह्याना हे च्वनेमाः। अय्‌जुयाः थ्व योग गुरुया रूपय् धर्म साधना पथ प्रदर्शक, मार्गनिर्देशकया रूपय् गुम्हसिनं विपश्यना, विदर्शना थेंज्याःगु भावनायात कःघानाः समग्र मानव जगतयात जक मखु, प्राणी जगतया निंतिं तकं नं उमिगु जीवन सुनिश्चित जुइमाः धइगु व मूल्य मान्यतायात कःघानाः तथागत शास्तायागु उपिं बुद्ध शिक्षा गुकैत झीसं शील समाधि प्रज्ञा शिक्षा धयाच्वना, दान शील भावना धकाः धयाच्वना, परियत्ति प्रतिपत्ति पटिवेध शासन धकाः धयाच्वना, त्रिविध शासन धकाः धयाच्वना, चाहे उकैत झीसं सूत्र पिटक, विनय पिटक, अभिधर्म पिटक धकाः धा, चाहे उकैत झीसं कञ्जुर तञ्जुर धकाः धा, चाहे उकैत दुःख व दुःखं मुक्तिया साधना व लँपु धकाः धा, आखिर समग्र बुद्ध शासनं नं झीत थ्व झीगु थ्व शरीर, अले झीगु थ्व मन, थुकियात मिले यानाः, थुकियागु चाहिँ नि गुगु सही आंकलन, थुकियात झीसं थुइका सीका छुगु कथं न्ह्यायेमाः धइगु व मूल्य मान्यतायात स्वयं तथागतं नं कना बिज्याःगु हे खः। अले व ल्याखं धायेगु खःसा गुगु अंगुत्तर निकायलय् योग सूत्र धकाः दुथ्यानाच्वंगु दु। व योग सूत्रय् तथागत शास्ता स्वयं नं योग गुरुया रूपय् वसपोलं न्ह्यचिला बिज्याःगु दु। तर वसपोल अज्याःम्ह योग गुरु खः, गुम्हसिनं शारीरिक रूपं जक तन्दुरुस्त जुइवं गाः, ल्वहंपिं गंसि जुल, गंसि जूपिं ह्यान्डसम स्मार्ट खनेदत। उकथंयागु व शारीरिक गुगु चाहिँ नि झीसं फिजिकल फिटनेस, फिजिकल एक्सरसाइज कथं गुगु झीसं थौंया धारणा अवधारणा दय्काच्वनागु दु, उकथंया शारीरिक रूपं जक तन्दुरुस्त प्राप्त यायेगु व योग गुरु धाःसा तथागत शास्ता मखु। तथागत शास्ता शारीरिक लिसेलिसें मानसिक रूपं नं मन शुद्धिकरणयात कःघानाः मानसिक सुख शान्ति, आध्यात्मिक सुख सञ्चेतना थनाः समग्र झीगु जीवनयात सुथां लाकेगु, व जीवन सुथां लाकेगु इलय् नं थःत सुनां कुतिं न्याःसा आया ला आथु जुइ। मेपिन्त कुतिं न्याइबलय् व तिंतिं न्हुयाः हर्र न्हिलाः व चाहिँ नि प्याखं हुली मखु। थ्व धकाः धइगु थःत स्याःचाःसा मेपिन्त नं स्याःचाइ। थःत याउँयागु विषय मेपिन्त नं याउँया विषय जुइ। थुकथं मानवीयता व भाव, गुकियात मानव अधिकार धकाः थौंकन्हय् ह्युमन राइट्सया रूपय् झीसं खँ ल्हानाच्वना, पशु अधिकार धकाः झीसं एनिमल राइट्सया रूपय् थौं झीसं खँ ल्हानाच्वना। थथे समग्र खँयात तकं नं तथागत शास्तां उगु इलय् हे थम्हं कंगु उपदेशय् वसपोलं समेटे याना बिज्याःगु खः, कःघाना बिज्याःगु खः। अय्‌जुया तथागतं व योग, व शारीरिक व मानसिक सन्तुलन कायम यानाः न्ह्यायेगु व योग, गुकियात कनेगु झ्वलय् वसपोलं काम योगेन संयुक्ता धकाः वसपोलं सुरु याना बिज्याइ। थुगु सूत्रय् तथागतं प्यताजि योग वसपोलं कना बिज्याइ। खःगु कामयोग, छगू भवयोग, मेगु दिट्ठि दृष्टियोग, अले मेगु अभिज्ञायोग, अभिज्ञायोग। वास्तवय् गुलि नं झीपिं अन प्यफुन्यु, थन प्यफुन्यु, चाहे व नां दां इज्जत प्रतिष्ठाया निंतिं जु, चाहे व अट्याचमेन्ट धकाः धाइ, व आसक्ति कथं गात गात धाये मफइगु कथं, ल्यस्व थें प्यफुनिगु कथं, वा मेगु शब्दं धायेगु खःसा थाकुरा प्यफुने थें तुं प्यफुनिगु कथंयागु व आसक्तियुक्त व विधि व्यवहार दु। थुकियात न्हंका वनेया निंतिं, मदय्का वनेया निंतिं, सालुका वनेया निंतिं गुगु वसपोलं कामयोगया खँ ल्हाना बिज्यात। लिसे लिसें तुं भवयोग धकाः धाइ। वास्तवय् भवयोग न्ह्यंच्वनेया निंतिं गथे झीसं कामतृष्णा, भवतृष्णा, विभवतृष्णा धकाः चतुरार्य सत्य अन्तर्गत दुःख, दुःखया कारण निवारण अन्तर्गत झीसं व दुःखया कारण कथं तृष्णा धकाः धाइ। वास्तवय् व तृष्णाजन्य व प्रवृत्ति अन्तर्गत नं झीपिं न्ह्यानाच्वनेगु, न्ह्यायेगु धकाः धइगु जन्म जन्मान्तर कथं न्ह्यानाच्वनेया निंतिं गुलि नं यानाच्वनेगु विधि व्यवहारय् झीपिं ततःमतः क्यनाच्वनी। माकःया जालय् तक्यने थें तुं, माकःचिया जालय्। उकथं व तक्यनेगु व स्वभाव प्रवृत्ति गुकियात थन भवयोगया रूपय् कनातःगु खःसा तथागत शास्तां थन दृष्टियोग, दृष्टि ला झीके गुलि दु, गुलि दु। धारणा झीके गुलि दु, गुलि दु। तथागत शास्ताया इलय् नं थीथी कथंयागु दृष्टिकोण ज्वनीपिं दु। उगु अजित केश कम्बल, हला, पूर्ण कश्यप, सञ्जय बेलट्ठीपुत्र थें ज्याःपिं थीथी कथंयागु धारणा ज्वनाच्वंपिं नांदंपिं शास्त्र सम्मत गुरु थें भाःपियातःपिं अज्याःपिं जक मखु, अझ दीघनिकाय अध्ययन यायेबलय् ब्रह्मजाल सूत्र गुकय्त झीसं अध्ययन याइ, उकी ला 62 तजि दृष्टिकोण उबलय् नं चलन चल्ति प्रचलित कथं न्ह्याःगु खः। आः थौंकन्हय् ल्याखं झीसं स्वयेगु खःसा व दृष्टिकोण, व विचारधारा, व धारणा, व सिद्धान्त, व थें तुं थीथी कथंयागु पार्टीगत मूल्य व मान्यता गुकय्त झीसं डगमा धकाः धाइ का। हला। थीथी कथं दु, राजनीतिक रूपं दु, सामाजिक रूपं दु, धार्मिक रूपं दु, सांस्कृतिक रूपं दु, अनेक कथं, अनेक कथं दइच्वंगु दु। तर अज्याःगु धारणा झीत गुबलें गुबलें छु याइ, व धारणाया कारणं हे, व मनूतय्गु व कट्टर दृष्टिकोणया कारणं यानाः हे गन ल्वापु नं जू, व ल्वापु ख्यापु नं मुक्त जुइफु अवस्था मरु। जातीय दंगा नं जू, वा राजनीतिक रूपं द्वन्द्व नं जू, अनेक कथं जू। तर भगवान बुद्धं व दृष्टियात तकं नं तप्यंका वनेया निंतिं गुगु दृष्टि भ्रमय्, इल्युजनया रूपय् झीपिं दिग्भ्रमित जुयाच्वनीगु खः, उकिं नं मुक्त जुइया निंतिं गुगु वसपोलं सम्यक दृष्टिया गुगु शिक्षा कनी। आर्य अष्टाङ्गिक मार्गय् दक्वय् न्हापांगु लँपु दृष्टि, सम्यक दृष्टि, ठीक समझदारी, राइट अन्डरस्ट्यान्डिङ धकाः धाइ। उकथंयागु दृष्टिं नं झीपिं ततःमतः मक्यंसे, अलमल मजूसे, न्ह्यागुसां जुजु जुइ धकाः न्ह्यायेगु वःगु जीवनशैली पद्धतियात कःघानाच्वनेगु छगू प्रवृत्ति दु। थुकिं मुक्तया निंतिं हे तथागतं थन दिट्ठि योगया बारे कनाबिज्यात। लिसे लिसें तुं अभिज्ञा योग धकाः नं दु। ज्ञान गुण झी सकसितं माः। तमोपरायणो, हला, तमोतमपरायणो धकाः धाइ, हला। ज्योतिपरायणो, ज्योति ज्योति, तमो ज्योतिपरायणो थुकथं झीसं पुग्गल पञ्ञत्ति अन्तर्गत वा मेमेगु थासय् नं उल्लेख जुयाच्वंगु कथं गुलिं गुलिं झीपिं छु जुयाच्वने या? खिउँथासं खिउँथाय् जक वनीपिं। गुलिं गुलिं खिउँथासं जः दुथाय् वनीपिं। गुलिं गुलिं जः दुथासं वइ खिउँथाय् वनी। गुलिं गुलिं जः दुथासं वइ हाकनं जः दुथासय् वने कुस्युं। तर आः झीसं गुखेपाखे स्वयेगु दृष्टिकोण थुकथं दय्केगु खः। अय्‌जुयाः थ्व दृष्टियात भिंका वनेगु व ई गुबलय् झीत सफलीभूत जुयाः झीपिं न्ह्याइपिं जुइ, उबलय् झीसं थ्व ठीक खः, थ्व गलत खः। गथे राजहंसयात झीसं दुर्बल लः ल्वाकछ्यानाः त्वंका बीबलय् उइगु व गुगु थुतुनो, उइगु म्हुतु झीसं, उइगु चाहिँ नि गु म्ये च्वकाय् अज्याःगु छगू उइके दक्षता, क्षमता दइ। लःयात जक अलग यानाः दुरु जक वं छुतय् यानाः त्वने फु। व थें तुं झीके नं अज्याःगु इन्द्रिय द्वारत दु। मिखां बांलाक छुम्हस्यां व मिखां ताइ मखु। न्हाय्पनं बांलाक ताःम्हस्यां व न्हाय्पनं हानं खनी मखु। म्हुतुं बांलाक सवाः कायेगु म्ये च्वका दु, व सवाः काइम्हसिनं हाकनं वं मेगु ज्या याये फु अवस्था दइ मखु। धायेत्यनागु छु लय् धइगु अवस्था इन्द्रिय द्वारत गुगु दु, व इन्द्रिय द्वारया नं थथःगु ज्याखँत दु। चक्षु, श्रोत, घ्राण, जिह्वा, काय, विज्ञान धकाः झीसं धाइ। तर उकी नं चक्षुयात अन रूप माः, श्रोतयात अन शब्द माः, व थें तुं घ्राणयात वा चाहिँ नि न्हाय्‌यात अन गन्ध माः, म्हुतुइ रस माल। शरीरयात छुं न छुं थीगु वा चाहिँ नि गु चाहिँ नि झीसं स्पर्श यायेगु छुं तत्त्व माल। व थें तुं झीगु मनयात नं छुं न छुं आधारभूमि ला वइत नं माल। तर उकिं जक नं हाकनं गानाच्वनी मखु। चक्षु दु, मिखा, मिखायात हाकनं रूप दु, उलिं जक नं फु मवं। चक्षु जक दु खःसा ला चक्खायतन जुल। व थें तुं रूप जक दु खःसा ला रूपायतन जुल। तर रूपायतन, चक्खायतन, चक्षुविज्ञान धातु गुबलय् अन बने जुइ नि, गुबलय् अन विज्ञानं नं ज्या याइ, चित्तं नं अन गुगु ज्याखँ याइ, अले तिनि व परिपूर्ण जुयाः न्ह्याइ। थुकथंगु व जीवनशैली पद्धतियात थुइका वनेबलय् अविद्यां झीपिं मुक्त जुइ फु अवस्था दइ नि। अय्‌जुयाः झीसं अविज्जा पच्चया संखारा धकाः गु झीसं ब्वनेगु यानाच्वनागु दु। आखिर व संस्कार धाइ। व बने जुइ, थ्व बने जुइ, झीगु समग्र जीवन न्ह्यानाच्वंगु दु। अन फुक्कं व न्ह्यानाच्वंगु यदि अविद्या जक लानाः झीपिं न्ह्यानाच्वन, उकियात थुइके मफइच्वन धइगु खःसा ला व जालय् झीपिं न्ह्याबलें ततःमतः क्यनाच्वनेगु अवस्था दइ। तर तथागत शास्ता अज्याःम्ह गुरु खः। गुम्हसिनं झीत थ्व कामयोगं, दृष्टियोग, भवयोगं, दृष्टियोगं, लिसेलिसें तुं अभिज्जायोगं तक नं मुक्त यानाः उकी ततःमतः क्यनाच्वनेगु व जाल, यानि कि व संयोजन धकाः धाइ, व संयोजनं तकं मुक्त जुइगु शिक्षा वसपोल तथागतं कनाबिज्याइ। अय्‌जुयाः वसपोल तथागत शास्तायात चाहे देवदत्त थें ज्याःम्हय्‌सिनं दुःख ब्यू, दुःख ब्यूसां नं उम्ह देवदत्तयात तथागत शास्तां गुबलें नं सराः मब्यू। छ ध्वस्त जुइमा, नष्ट जुइमा धकाः सराः मब्यू। तथागत शास्तायात उम्ह देवदत्तं नालागिरी किसि थें ज्याःम्ह त्वःताः वयात अय्‌लाः तिल्ल जिक त्वंकाः त्वःते हःगु खः नि। ल्वहंतं कय्‌केगु कोसिस याःगु खः। संघभेद यानाः नं दुःख बीगु स्वःगु खः। तर अनेक कथं दुःख दर्द बीगु व कुतः यायां आखिर बिम्बिसार जुजुया काय् जुयाच्वंम्ह अजातशत्रुयात थः चेला दय्‌केत तकं व सफल जुयाः स्वयं राजकीय रूपं गुगु शक्ति सदुपयोग नामय् दुरुपयोग यानाः तकं नं भगवान बुद्धयात उलि हे दुःख बीत स्वःम्ह व देवदत्तयात तथागत शास्तां गनं नं छुं गुगुं प्रसंगय् नं वइगु विनाश जुइमा धकाः सराः ब्यूगु व झीसं गनं हे खनी मखु। थःत पाले धकाः वःम्ह, थःत ध्वदुकाः छु याये फु याये धकाः वःम्ह गुम्ह अंगुलिमाल खः, उम्ह अंगुलिमालयात नं वसपोलं सराः ब्यूगु झीसं खनी मखु। गुरु अज्याःपिं नं गुरु हे जुइ। तर हानं गुलिं गुलिं गय् जुइ हं। गुलि गुलिसिनं हाकनं व सराः बीगु जक मखु, भगवान बुद्धं देवदत्तयात ला न्ह्याबलें हे मैत्री भाव तयाः वइगु हृदय परिवर्तन निंतिं वसपोलं पटक पटक प्रयास याःगु खः। तर छगू घटना गुबलें गुबलें झीसं न्यनेकने यानातयागु बाखं थें जुयाच्वनी। भगवान बुद्ध योग गुरु धकाः धायेगु खँय् तथागतं दुःख मुक्तिया साधनायात स्यन धकाः धयागु खँय् थ्व प्रसंग झीसं खँ ल्हानाच्वनागु। छम्ह छुँचा, छुँचाया नं थःगु हे जीवन दइ, थःगु संसार दइ। तर छुँचाया न्ह्याक्व हे वं उखे ह्वः खनेगु, व नयेगु, थ्व नयेगु याःसां नं व छुँचायात, व छुँयात भौचा खन कि उइ निंतिं व तःधंगु हे डर त्रास जुइ। व न्ह्याबलें भौचां मुक्त जुइगु हे जक उइके छगू तःधंगु उइगु मकसद, लक्ष्य जुयाच्वन। व छुँचां छकः छम्ह गुरुयात छु धाल, "सः गुरु, जितः तःधंगु हे टेन्सन।" "छु टेन्सन?" "भौचां न्ह्याबलें दुःख बी। व भौचा खन कि हे जि थरथर थरकमान जुइमा, वं गुबलें ज्वनी धाये मफु। अय्‌जुयाः जितः नं बरु भौचा हे दय्‌का ब्यूसा ला ज्यू नि।" ठीक जू का, तथास्तु, छ भौचा जुल का। भौचा जुल। भौचा जुइ धुंकाः हाकनं ततःधिकःपिं खिचां दुःख बिल वा। खंके ज्यूम्ह खिचां लिथु लिउ, लिथु लिउ। हाकनं वइगु चाहना का, का मजिल, गुरुयाथाय् वनेमाल। गुरु, भौचा छुँ जुयाः जि भौचा जुया, अय्‌नं नं जितः मगाः, याउँसे च्वं धयागु मदु, छाय् छु जुल? खिचां दुःख बिल, खिचां दुःख बिल। अय्‌सा आः छु यायेमाल ले सा? आः गु जितः नं तःधिकःम्ह खिचा यानाबी माल। मेम्ह खिचायात ख्यायेत भचा तःधिकःम्ह खिचा यानाबी माल। तःधिकःम्ह खिचा ला यानाबिल। तर तःधिकःम्ह खिचा जुयाः नं हाकनं नं वइत चिता सू मदुनि का, स्वयादिसँ। चिता सू मदुनि। खिचा जुयाच्वंबलय् नं वइत गुबलें चितुवां दुःख बीगुपति ल्याःचाः वल। चितुवां जितः झम्टे याइगु अवस्था। अय्सा आः छु जुइ ले आः? लिपा ला सिंह हे दय्काबिल। सिंह हे दय्काबी धाःसा वयां मेगु छु दय्के? राज जुल नि होला। सिंहराज जुल नि होला। तर सिंह हे जूसां नं झीसं ला बाखं न्यनातयागु दु नि, व सिंह नं किपालु खनाः ग्याः। मेपिं खनाः मग्याःसां थःगु किपालु खनाः थः हे ग्याइ, हे जितः छाय् अट्याक याइम्ह का मखु ला धकाः व खराचिया बाखं झीसं न्यनातयागु दु नि। हे फलानाम्ह दु, ढिस्काम्ह दु, का नु द छकः क्यँ ले धकाः अन तुंछि यंकाः क्यनीबलय् ह्वाउँ कयाः तिंनिबलय् व सिधल का। सिंह अज्याःपिं नं सिंह हे खः। तर थन वइत सिंह दय्के धुंकाः नं सिंह ला जुल। तर अय्सां नं आः वइके गज्याःगु मनय् वल, का आः ला जि सिंहराज जुइ धुन। आः जितः सुनां ख्याइ? सुनां ख्याइ? आः ला वया व नयेगु, थ्व नयेगु, फुक्कसितं सिधय्केगु अज्याःगु मनय् वल। सत्ता धाःगु थ्व का, अट्याचमेन्ट धाःगु थ्व का, आसक्ति धाःगु थ्व का। अय्जूबलय् वइ मतिइ छु वल? आः ला जि हे गुरु जुल का। न्हापा जितः गुरुं छुँ दय्काबिल, गुरुं जितः भौचा दय्काबिल। छुँयात भौचा दय्कल, भौचित खिचा दय्कल, खिचाइत चितुवा दय्कल, वा व दय्कल, थ्व थ्व हे दय्कल, जुजुं जुजुं जितः सिंहराज दय्कल। आः थ्व गुरुं मेम्ह जितः दय्की मखुत। आः जि थुइत हे छाय् बाकि तयेगु, थुइत हे नयेगु का धकाः वं मनय् तल। अले ला थुइत हे नये का धकाः वःबलय् आः गुरु नं भचा सतर्क हे जुल। ओहो, थ्वं ला जितः नइन। जितः नइन। तुरुन्तय् व गुरुम्हस्यां मूषिको भव धकाः धयाबलय् हाकनं छुँ हे जुल का। का स्वयादिसँ। हाकनं छुँ हे जुल। आः थ्व धइगु थौंकन्हय्‌गु पोलिटिक्सय् नं खुब ल्वइच्वंपति बाखं धकाः थ्व। वं वइत दय्की, वं वइत दय्की, वं वइत क्वथली, वं वइत क्वथली, हला, दय्काः गन गन तक थ्यंका छ्वइ, सम्मानित यानाः गन गन थ्यंकी। वं हाकनं मेम्ह व जुइ धाइ, आखिर सुनां सुइत सिधय्की, सुनां सुइत क्वथली, थ्व आसक्ति, थ्व चाहना, थ्व उत्कट अभिलाषा उकथं न्ह्यःने च्वनी। तर तथागत शास्तायागु सवालय् धायेगु खःसा, वसपोल गुरु जुयाः नं वसपोलं थः शिष्यया रूपय् चाहे व देवदत्तयात भाःपिउसां नं व देवदत्तं जि हे बुद्ध खः धकाः धातले नं वसपोल तथागतं का सिधयेमा, छ मूषिको भव धकाः वसपोलं गुबलें धयाबी मज्याः। छाय्‌कि वसपोलयागु छगू अज्याःगु पावर, अज्याःगु वसपोलयागु छगू मानसिक शक्ति गुकैत झीसं मैत्री बल धकाः धाइ नि। व मैत्री बलया शिक्षा बुद्ध शिक्षां झीत कनाच्वंगु दु। गुगु मैत्री बलयात झीसं कःघायेगु धकाः धइगु स्वयं थः बल्लाःसां नं, थः सुविधायुक्त कथं थः सम्पन्न जुयाच्वंसां नं असम्पन्नम्ह निर्बलम्ह प्रति नं व मैत्रीयुक्त भाव तयाः चाहे व क्षमाशील जुइगु धाइ, चाहे व सहनशक्ति धकाः धाइ, उकथंयागु विधि शक्ति प्रयोग यानाः हृदय परिवर्तन यायेगु ज्या तथागत शास्ता थें ज्याःपिं गुरुपिन्सं याइ। अय्‌जुयाः तथागत शास्ता अज्याःम्ह व योग गुरु खः। गुम्हसिनं खालि मनूयात ल्ह्वंम्हसित गंसि जक यानाबीगु मखु, गंसिम्हसित ल्ह्वंकाबीगु कथं जक मखु, थुकथं जुल कि ला खालि शारीरिक योग जक जुल। तर व शारीरिक योग स्वयाः नं अझ ग्वःपलाः ग्वःपलाः च्वन्ह्याना वनेया निंतिं मदय्कं मगाःगु व पलाः गुकैत थन मानसिक रूपं, आध्यात्मिक रूपं मनूया व मन, मनूयागु चित्तयात उचित व्यवस्थापन यानाः धात्थेंगु सुख, अहो सुख, गुकैत झीसं परमार्थ सत्य, परमार्थ सुख धकाः धाइ, अन तक थ्यंकेगु व शिक्षा तथागतं कनी। अय्‌जुयाः तथागत शास्ता गुम्हसिगु समग्र शिक्षायात झीसं अध्ययन यानाः न्यनेकने याना वनेगु इलय् गुबलें गुबलें ला तथागत शास्तां गपाय्‌सकं सह यायेगु शिक्षा ब्यू, न्ह्याबलें त्वाकः जक जुइगु शिक्षा बिल। त्वाकःयात ला त्वाका त्वाका यानाः यात कि थपाय् जाःगुति ला थपिं त जाः जुयावनी का। उकी च्वंगु व गु चाहिँ नि झी व सिँ टुक्रा टुक्रा जुजुं छु उके त्यात्या याःगु खः, उके लिसेलिसें तुं व त्यात्या जुजुं उके जोडे जुजुं गन थ्यन कि ल्वहंमाया मचां मखु ला, व ल्वहंमाय् नीबलय् व झन झन गाः वं थें तुं। तर तथागतं क्यना बिज्याःगु शिक्षा वास्तवय् क्षमाशील जुइगु नं खः, सहनशीलताया निंतिं कःघायेगु नं खःसा लिसेलिसें तुं मैत्री भाव, मैत्री चित्तयात अभिवृद्धि याना वनेगु खः। अय्‌जुयाः थ्व मैत्री सहगत चित्तयुक्त कथं न्ह्याम्ह जुयाः तथागत शास्तायात थौं झीसं तथागत शास्ता दशबल तथागत थीथी कथं वसपोलयात झीसं लुमंकेगु यानाच्वनागु जुलसा थौं नं सालपोल छिकपिं झीसं वसपोल तथागत शास्तायागु छगू महत्त्वपूर्ण गुण, गुगु गुणया कारणं देवदत्त थेंज्याःपिनिगु हृदय परिवर्तन याये निंतिं, अंगुलिमाल थेंज्याःपिनिगु हृदय परिवर्तन याये निंतिं, नालागिरी किसि थेंज्याःपिनिगु हृदय परिवर्तन याये निंतिं सकारात्मक भूमिका निर्वाह जूगु खः। व सकारात्मक भूमिका निर्वाह जूगुयात झीसं नं लुमंकुसे थौं छलपोल छिकपिं झीसं गुगु तथागतं कनाबिज्याःगु व कामयोग, भवयोग, दिट्ठियोग, लिसेलिसें तुं अभिज्ञायोग, थुकियात थुइकाः, सीकाः, जीवन्त कथं विधि व्यवहारय् झीसं नं सही सलामत तवरं योग साधनायात, ध्यान साधनायात, भावनायात, चाहे व समथ भावनानिसें विदर्शना, विपश्यना भावना तक झीपिं निरन्तर रूपं तनन्तं न्ह्यानाच्वनेमाःगु गुगु अपरिहार्यता दु, थुकियात थुइकाः सीकाः झीपिं नं च्व न्ह्यान्ह्यां, च्व न्ह्यान्ह्यां मदिक्क, दिपा मदय्क, अटुट रूपं धारा प्रवाह कथं, अविच्छिन्न धारा प्रवाह कथं न्ह्याये जुल धइगु खःसा, अले झीपिं नं आर्य मार्गी जुयाः, आर्य ज्ञानीया व लँपु सोतापन्न, सकृदागामी, अनागामी, लिसेलिसें अरहतया व लँपुइ तक थ्यंकः वने फइपिं जुयाच्वन। थुकथंयागु लँपुयात आत्मसात यानाः साक्षात्कार यानाः न्ह्याः वने फुपिं जुइ फयेमा।